कोंडागांव जिला के पर्वत श्रृंखला म केशकाल शहर ले 2 किलोमीटर दूरिहा स्थित टाटामारी पर्यटन स्थल के रूप म तेजी ले सैलानी मन के आकर्षण के केंद्र बनत हे। नवा साल म कई पर्यटक टाटामारी केंद्र केशकाल म आवत हे। बता दन के बारामोड़ के सर्पीली घाटी के ऊपर बसे वन मंडल केशकाल के टाटामारी केंद्र नवा साल म इको टूरिज्म नवा पहल के संग पर्यटक मन ल लुभाए बर प्रयासरत हे। पर्यटक मन बर विशेष तैयारी करे गए हे। स्थानीय व्यंजन के संगे संग रात म नाइट कैंपिंग, बोनफायर के संग ही स्टार गेजिंग अउ ट्राइबल डांस पर्यटक ल लाभान्वित करत हे। साल के अंतिम दिन म हजारों के संख्या म लोगन टाटामारी केंद्र केशकाल पहुंच पिकनिक मनात नजर आइस। उहें, टाटामारी म शिव शक्ति महिला समूह सहायता द्वारा पर्यटक बर कई प्रकार के व्यंजन तैयार करे हे, जेन ह आकर्षण के केंद्र बने हे। हम सभी विद्यार्थी शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय भेड़िया नवागांव, जिला बालोद से आए हैं। सोशल मीडिया के माध्यम से सुना था। यहाँ पर काफ़ी अच्छे माहौल है, हमें काफ़ी अच्छा लगता है यहाँ पर आना और प्रकार के पौधों के बारे में हमें पता चला। हम लोग शैक्षिक भ्रमण के लिए यहाँ आए हैं। हमारे साथ 10 शिक्षक आए हैं और 40 विद्यार्थी के लगभग आए हैं। यहाँ पिकनिक के माहौल के टाइप से हम लोग व्यवस्था किए हैं। हमें नया माहौल में आके काफ़ी अच्छा लगा।